हैं? ई बर्तन धोला तोरा के कहल कहू है? मम्मा। मम्मा? हाँ। चल तो तनी बंद कर बर्तनिया धोला। वाह महारानी, कितना से बढ़िया बैठ के मोबाइल ताक रहे हुए आ छौड़ी के कह देलो बर्तन में से। हाँ, कहली हल। काहे, तू कुछ करवाहू? तो ये राजकुमारी कौची करता थी? इना सीखता थी काम करेला, आई काहे ना सीखता थी काम करला जैसे तू हमरा बोल रहा है। तो बाकी अभी से इतना छोटा से काम करती ना, अब बर्तन धोते, पढ़े लिखे के उम्र है कि एकरा बर्तन धोवे के उम्र है? अरे पढ़े लिखे ठीक है, पढ़ते, लेकिन काम भी करे लगी सिखावल जाते। छोटे को से छोटा छोटा काम करे लगी सीखते, बड़ा हो जाते ना तो फिर कामो न करे चाहे, समझ गेला? जे चलते हम एकरा अभी से बर्तन धोवाबी, कपड़ा खिंचवाबी, आयरन करवाबी। हाँ, सब सिखाबे पढ़बे करता है। बाद में पढ़ लिख के नौकरियों कर लेते ना तो ससुराल में जाके चूल्हे फूकेला रहता है आ तू सास भविष्य ननद के जानी ताना छहो ना? सुनेला मिलतई। हाँ, हम जानी थी, काहे कि हमरा पर बीतल है ना। हैं, बियाह होला करते का लड़कियां पढ़ल हवा ना? हाँ, उतने देरी खोजले जाए कि लड़की पढ़ल हो कि ना पढ़ल हो। अब बाकी तो फिर आके सब सुन ही लगी रहा है, इनका खाए ना बनावे आवी थे, एकर झाड़ू पोछा ना करे आवी थे, एरा सही से रहे ना आवा है, काज नहीं कौची। एकर माय बाप सब सिखल के तो झेल रहलू है, तो बेटियों के वही झेलाम। जे चलते तोरा एकरा अभी से काम करबे बहु ना। हाँ, एकरा करे लगे धीरे धीरे सिखाए। अपने सीख के आयल हो ना हल तो एकरो सिखा रहा है। तो ना सीखली तो भोगी तो नहीं, तो एकरा धीरे धीरे सिखाएबी तब ना सब सिखताई। अपने बड़ी परंगत होके एलथी हल। हाँ। जहिना सीखे के रहती अपना सीख लेते। हाँ, तू दाई एकरा लगा के वहां देमू हूँ। हाँ, लगा देबै। अरे बहुत ऐसा ऐसा बाप के देख लेली है, तोरा ऐसा कितना बड़का बड़का के देख लेली है कि बेटिए के खाली भेजा आती, साथे दाई ना जा है। आ तू एला है बड़ा दाई करे कि दाई भेज दे मुझे, बाद में तोरे हमरा सुने लगी मिलतो। इसलिए अभी से काम उम सब करे दे, समझ गेला? अभी ना कुछ करती, अभी तू एकरा से कोई काम ना करा सके है, समझला? जे जब तक एकरा अपने मन न होती करे के तब तक एकरा से जबरदस्ती ना करा सके है। कोई के काम करे के मन करे है और एकरा काम करे के मन करता है कि धीरे धीरे सीखित रहती तो काम करित रहते। तू काम ना कर सके है, सुन ले। मम्मी केतनो कहती रहता, तू तू हमरा फोन करिए। ऑफिस में अगर रहबू तो तू हमरा फोन करेगा, पापा हमको मम्मी काम करने के लिए बोल रही है। एक काम ना करिए। इतना मत बिगाड़ा, समझ गेला? बहुत ज्यादा माथा पर चढ़ा रहा है, फिर आगे चल के दिक्कत तोरे हो तो बार बार उछल उछल को वहां जाए पर तो और वहां से सुने लगी यहाँ मिलते। जब तक हमरा भी जो रहते हमारे माथे पर रहती, सुन लेला ना? यही बहुत के ऐसन के देख लिए कि माथा पर बैठा बैठा के बेटी के रखा ना थी तो वहां जाके काल कर दे हती। आ फिर वही बेटिया यहाँ आवाई तो वहू बाबूजी के लगे लगाई कि हम बड़ी गलती कैली है, वही फिर तोरो लगतो।